बणी पछपटे 11 रु 20 संख्या अच्छा ना तुम 11 रु 20 सान रु बड़ है पिले कहल 11 रु 20 सबुठ सान किए एक चल 11 आनी सजेब धाड़ी रे चल ए 11 20 डाकी दियो सबुठ सान किए 12 रु टिके बड़ 13 रु टिके बड़ 15 बड़ 18 रु टिके बड़ 19 रु बड़ ताले एबे आमे एमिति सान रु बड़ सजेबा ना।